दोस्तों अॼु जी अपडेट में तव्हां सभिनी दोस्तनि खे ख़ुशि आमदीद। अॼु जी अपडेट दोस्तों हिकु ज़बरदस्त ऐं बहितरीनु मां बहितरीनु धमाकेदार अपडेट आहे, ख़ासि करे आज़म मैंगल जे नए ड्रामे जे बारे में। हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा दोस्तों, अॼु तव्हांखे बहितरीनु ख़बर मिलण वारी आहे। अॼु रिव्यू कंदासीं आज़म मैंगल जे नए ड्रामे जे बारे में। काफ़ी दोस्तनि जा कॉमेंट आया त उन्हनि जो जवाबु ॾींदासीं। दोस्तों सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु आहे त शाहिद खोसो व्लॉग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं पेज खे बि फॉलो लाइक शेयर कंदा। हलूं था जी अपडेट तरफ़। दोस्तों काफ़ी दोस्तनि जा कॉमेंट अची रहिया आहिनि काफ़ी ॾींहंनि खां वठी असांजे चैनल ते त बाबा आज़म मैंगल जो को नओं ड्रामो का शइ हलंदी बि सही आहे न, छाजे करे आज़म मैंगल घणो पोइना मतिलबु टाइम पोइना करे छॾियो आहे, को ड्रामो ख़ासि नाहे आयो। आज़म मैंगल जो ड्रामो दोस्तों पंहिंजा वेरी ड्रामो जेको आहे उहो आज़म मैंगल जो हिकु वॾो मेगा प्रोजेक्ट आहे, जंहिं ते हू पंहिंजी तयारी करे रहियो आहे ऐं हुन में लोकेशन वग़ैरह सभु सिलेक्ट थियल आहिनि। उन में डायरेक्टर बि हू पाण आहे, हीरो बि पाण आहे। बहरहाल उन खे थोरो वक़्तु लॻंदो, छो त खजू साहब जी कुझु अर्सो पहिरियों तबियत ख़राबु हुई, इन जे करे वरी रोड रस्ता बि पहिरियों बंदि हुया, घणा मसइला मसाइल थिया त ड्रामो पोइना थींदो थी वियो। हाणे तमामु जल्द तव्हां ॾिसंदो त इन जो शूटिंग स्टार्ट थींदी ऐं आज़म मैंगल जो ड्रामे जी तव्हांखे अपडेट नयूं मिलंदियूं रहंदियूं।